श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो स्वामी समर्थ म्हणतात बाळांनो तुमच्या समस्या लोकांना सांगत बसू नका कारण आता अशा जगात राहतो आपण जिथे अडचणी समुद्रांच्या लाटांसारख्या येतात उसळतात आदळतात पण माझी आहे एका व्यक्तीकडे जाऊन चिंता वाटून घेतल्याने तुम्हाला हवा असलेला शांतपणा मिळणार नाही सहसा तरी या उलट होते यामुळे तुमची ऊर्जा कमी होते आणि जे लोक आधीच तु स्वतःच्या आयुष्याचे ओझे वाहत आहेत आणखी भार पाडतो असे समजू नका की मी तुम्हाला एकटे चालायला सांगत आहे नाही भक्तांनो तुम्ही प्रोत्साहन प्रेरणा त्यासाठीच बनलेले आहात तर काही जण तुमच्या वेदनांचा उपयोगही करून घेतील पण एक असे ठिकाण आहे जिथे तुम्हाला नेहमी ऐकले जाते ते स्थान म्हणजे शेवटपर्यंत मनोभावी ऐका ते स्थान म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज जिथे तुम्हाला कधीच नाकारले जाणार नाही भक्तांनो हा मंत्र शेवटपर्यंत मनोभावे ऐका हा व्हिडिओ तुम्ही अपूर्ण पाहिलात तर तुम्हाला व्हिडिओमध्ये जर काही मौल्यवान गोष्टी मिळणार असतील तर त्या मिळणार नाही हा मंत्र तुम्हाला कोणत्याही कामात मदत करणार नाही म्हणूनच हा मंत्र शेवटपर्यंत ऐका हा मंत्र ऐकल्यानंतर तुमच्या घरात इतका पैसा येईल की सांभाळणे कठीण होऊन जाईल सर्वांनी तुमची साथ सोडली असेल पण देव तुमची साथ सोडणार नाही जे लोक तुमचा विचार करत नाही तेही तुमच्याशी बोलायला तर असतील वर्षभर घरामध्ये पैसा येत राहील भक्तांनो तुमच्या पाठीमागे लागलेली पणवती एका मिनिटात नष्ट होईल हे सर्व सत्यात उतरवण्यासाठी स्वामी भक्तांनो तुम्हाला हा मंत्र फक्त मन लावून शांतपणे ऐकायचं आहे स्वामी भक्तांनो तुम्हाला जर भविष्यातही असेच स्वामींचे मंत्र जप ऐकायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या स्वामी परिवाराचे सदस्य वा चला तर स्वामी भक्तांनो या मंत्र जपाला सुरुवात करूया ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारि श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्त श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायक दत्तवतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री ब्रह्माण्डनायकदत्तावतारी श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री